आदित्यहृदयस्रोतं नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमो नमः। ततो युद्धपरिशान्तं समरे चिन्त्या स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं देवतैश्च समागम्यं द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्य ब्रवीद्रा मम गत्सो भगवान् सदा राम राम महाबाहो शृणु गेयं सनातनं येन सर्वानरेण वत्स समर हे विजिष्यसे आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशिनं जयावं जपं नित्यमशमं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापनाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमम् रश्मिवन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूज्यस्व विवसन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको मे च तेजस्वी रश्मिभावना एषः देवासुरगणा लोकान् पाति गवस्तिभिः एषः ब्रह्मा च विष्णु च शिवः स्कन्दः प्रजापति महेन्द्रो धन्दो कालो यमः सोमो वामदि पितरो वश्वः साध्या अश्विनो मर्तो मनु वायुर्वनि प्रजापरान् ऋतुकर्ता प्रभाकर आदित्य सविता सूर्यः खगः पूषा गविष्यमान् सुवर्णसदृशो भानुर् हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्व सहस्रार्चि सप्त सप्तमरीचमान् तिमिरोन्मन्थन शम्भुस्तष्ट्वास मार्तण्डको अंशुमान् हिरण्यगर्भ शिशिरस्तोपनो हस्करो रवि अग्निगर्भो अधिदेव पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनास्थमो वेदीरज्ञजुषां पार्ग घनवृष्टिर्वाङ्मिद्रो बिन्दवीतिप्लगमम् आत्मीमण्डली निमित्तो पिङ्गल सर्वतापन कविर्विशो महातेजा रक्तः सर्वभवोद्भव नक्षत्रङ्गः तारामदीपो विश्वभावन तेषामपि तेजस्वी द्वासान्मत नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गृहे पश्चिमायाद्रे नमः ज्योतिर्गणानापतये दीनाधिपतये नमः जयायै जय भद्राय हरिजय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय शारङ्गाय नमो नमः नमः पद्मप्रमोदाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाजुदेशाय सुराय आदित्यवर्षसे वासवते सर्वभक्षाय रुद्राय पपूषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नायाग्नागे मितात्मने कृतघ्नाय देवाय ज्योतिषंपते नमः तप्तचामी कराभाय हर्ये विश्वकर्मणे नमस्तमो अविघ्नाय रुचिलोकसाक्षिणे नासीतं वैभूतं तमेव सृजति प्रभु पायस्ते स तपस्ते स वर्षते स गवस्तिभिः एषः सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एषः चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रं नाम देवास कृतवस्यैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परं प्रभु एपमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव पूज्यसनमेकाग्रं देवदेवं जगत्पतिम् एतद्रिगुणितं जपत्वा युद्धेषु विजेषसे अस्मिन् शने महाबाहो रावणं तं जयिष्यसि एवमुक्त्वा ततो अगस्त्यो जगाम स यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टः शोको अवदता धारयामास सुग्रीतो राघवः प्रहतात्मान् आदित्यं प्रेष्वं जगद्विनं परं हर्षमवाप्तवान् तिराचर्मसुचिरबुद्धा धनुरायादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्वं हृष्टात्मा जातः समुपागमत् सर्वयत्नेन महता विदधत् स वदेऽवद अथ रविर्वदन्निरीक्षं रामं बुद्धिमना परमं प्रहिष्यमान् निशिचरपति शंशं विदित्वा सुरगन्मध्यगतो वचस्वरेति नमो श्रीनारायणाय नमो नमः नमो आदित्याय नमो नमः।